रागणी आपके बीच में नेताजी सुभाष चंद्र बोस के प्रसंग से रहेगी और बात उस मौके से, उस समय से रहेगी प्रेमी श्रोताओं, कि जिस वक्त नेताजी सुभाष चंद्र बोस जर्मन जाने की तैयारी करते हैं और जाने से पहले अपनी भाभी के पास जाते हैं। न्यू कहने लगे, "भाभी, विदेश जा रहा हूँ, अगर आपको कुछ मंगाना हो तो मुझे बताइए, आपका देवर रहा, वो ला के देगा।" और भाभी देवर की तो ऐसी बात होया करे, कदे भाभी को कोई चीज की जरूरत पड़े तो देवर ला के दे दिया करे। तो न्यू कहने लगी भाभी, कह रहे, "देवर, अगर तू कुछ ला करके देना चाहता है तो तेरी भाभी को और कुछ नहीं चाहिए, तू एक ऐसी साड़ी ला दे।" और किस तरह की साड़ी वो भाभी अपने देवर से मांग रही है, रागणी के माध्यम से क्या लिखे, सुनिएगा। ओए! हट के। हेलो। क्या कहने साउंड मास्टर जी? हेलो। बोस ऐसी ही साड़ी ल्या दे हो। न्यू कहने लगी भाभी अपने देवर से, के बोस। कैसे? बोस ऐसी साड़ी ल्या दे हो, जिसकी चमक निराली। बोस ऐसी साड़ी ल्या दे हो, जिसकी चमक निराली। जिसकी चमक निराली, जिसकी चमक निराली। बोस ऐसी साड़ी ल्या दे हो, जिसकी चमक निराली। बोस ऐसी साड़ी ल्या दे हो, जिसकी चमक निराली। ओ भाई राजू, खींच के। और इस रागणी पर खुश होकर 1100 रुपए भाई सतपाल भाटी जी देवला से शिव मंदिर सेवा समिति के सहयोग में देते हैं। उनका हृदय की गहराइयों से बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत अभिनंदन, धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद करती हूँ भाटी जी का। और आइए, पहली बात मैं न्यू कहने लगी रे देवर, साड़ी के चार पल्लू होते हैं और पहले पल्लू पर क्या होना चाहिए, कैसे बताया राजू जी? आहा। इर साड़ी ऊपर फोटो में भारत के सभी आर्य हो, ऋषि दयानंद, तिलक, गोखले, स्वामी शंकराचार्य हो। गवर्नमेंट हाउस दिल्ली में राजगोपालाचार्य हो। गवर्नमेंट हाउस दिल्ली में राजगोपालाचार्य हो। इर रक्षा मंत्री भारत के बलदेव सिंह सरदार भी हो। राजेंद्र प्रसाद, पटेल और गांधी वीर जवाहर भी हो। हंसते हंसते जेलों अंदर बड़ने को तैयार भी हो। हंसते हंसते जेलों अंदर मरने को तैयार भी हो। हाय रै काले, रै काले, रै काले पानी पहुंचाए वीरों ने जाने आबादी। बोस ऐसी साड़ी ल्या दे हो, जिसकी चमक निराली। साड़ी ल्या दे हो, जिसकी चमक निराली। क्या कहने भाई? हाँ? आहा। क्या बात है संगीतकारों की, बहुत अच्छे भाई। सज्जनों, हमारा देश 15 अगस्त 1947 को आजाद हो चुका था, लेकिन आज भी अगर देखा जाए तो पूरी तरह से आजाद नहीं है। भ्रष्टाचार आज भी है, करप्शन आज भी है, और क्या क्या अत्याचार हो रहे हैं आज के समाज में। किसी शायर ने लिखा है कि अमन बिक रहा है, चमन बिक रहा है, जिस देश में गंगा बहती है, उस देश का वो पावन पवित्र पानी भी बिक रहा है। सुनिएगा कि अमन बिक रहा है, चमन बिक रहा है, शहीदों के सर का कफन बिक रहा है। अरे बुरा ना मानो तो खुले अल्फाज कह दूं, कुछ कमीनों के हाथों हमारा ये प्यारा वतन बिक रहा है, वतन बिक रहा है, वतन बिक रहा है। ओए! चंद्रशेखर। ओहो। कैसे? चंद्रशेखर आजाद, भगत सिंह, चंद्रशेखर आजाद, भगत सिंह, रास बिहारी बोस भी हो, लाला लाजपत राय लाहौर में पिटता हुआ निर्दोष भी हो, राजगुरु सुखदेव और बिस्मिल मरते हुए में जोश भी हो। राजगुरु सुखदेव बिस्मिल मरते हुए में जोश भी हो। जलियांवाले बाग का जलसा डायर फायर करता हो, भारत का बदला लेने लंदन में शेर भी चरता हो। ऊधम सिंह की गोली ते लंदन में डायर मरता हो। ऊधम सिंह की गोली ते लंदन में डायर मरता हो। डायर मारा आप मरा गया ना, वार कती खाली। बोस ऐसी साड़ी ल्याते हो, जिसकी चमक निराली। बोस ऐसी साड़ी ल्याते हो, जिसकी चमक निराली। हो, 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 हो। ओ, ओ, ओ। क्या कह रहे भाई? मारोगे भाई राजू जी, खींच के। तीसरी बात में प्रेमी श्रोताओं, मर्यादा पुरुषोत्तम श्री राम के बारे में बताया। न्यू कहने लगी, रे देवर, मेरी साड़ी के तीसरे पल्लू पर क्या होना चाहिए, सुनिएगा कैसे बताया। आइए। हाँ। इर राम लक्ष्मण राज छोड़ के बन में धक्के खाते हो। हरिश्चंद भी दिखे, हरिश्चंद भी सत के कारण काशी में बिक जाते हो। जगदेव पवार, जगदेव पवार भी काट के गर्दन दान में शीश चढ़ाते हो। जगदेव पवार भी काट के गर्दन दान में शीश चढ़ाते हो। राजा मोरध्वज ही चीर के लड़का शेर को जिमाते हो। हिरण्यकुश प्रहलाद भगत को लाल खंभ पकड़ाते हो। इर राजा भोज विक्रमादित्य प्रजा का कष्ट मिटाते हो। राजा भोज और विक्रमादित्य प्रजा का कष्ट मिटाते हो। हाय रे दिन, रे दिन, रे दिन आजादी कहू पूजे मिल के दिवाली। बोस ऐसी साड़ी ल्याते हो, जिसकी चमक निराली। बोस ऐसी साड़ी ल्याते हो, जिसकी चमक निराली। क्या कहने भाई जी? ये बात है उस्ताद जी। ओ मारोगे? हाँ। हाँ। आखिरी बात में, आखिरी बात में प्रेमी श्रोताओं, सुभाष चंद्र बोस ने मन में न्यू ठान ली थी कि देश आजाद कराना है, चाहे कुछ भी हो जाए, लेकिन इन अंग्रेजों को यहाँ से भगाना है। न्यू कहने लगा देवर से, अपनी भाभी से वो देवर, कह री, भाभी, इस जज्बे शहादत का क्या करें, इस जज्बे शहादत का क्या करें, जब हथेली पे हमने ये सर ले लिया है, और कत्ल होने से आखिर कहाँ तक डरें, जब कातिलों के मोहल्ले में घर ले लिया है, जब कातिलों के मोहल्ले में घर ले लिया है। कैसे बताया? कैसे? ओ बेटे, हाँ। हमारा भी। इर रामायण रे। ओ हो हो हो। कैसे? रामायण, इर रामायण, महाभारत गीता, रामायण, महाभारत गीता, धार्मिक इतिहास भी हो। आजादी आती दिखे और गुलामी का नाश भी हो। लाल किले पे तिरंगा झंडा, सामी खड़ा सुभाष भी हो। लाल किले पे तिरंगा झंडा, सामी खड़ा सुभाष भी हो। सरदार सिंह तूफान कहे, गुरु पृथ्वी सिंह उमंग में हो। मजदूर किसानों का नेता, सर छोटू राम भी संग में हो। इर भारत का, इस भारत का बच्चा बच्चा फिर आजादी के रंग में हो। का बच्चा बच्चा फिर आजादी के रंग में हो। साक रोंद के नक्शे में रे, साक रोंद के नक्शे में सब दिखे हाली पाली बोस। ऐसी साड़ी ल्याते हो, जिसकी चमक निराली बोस। ऐसी साड़ी ल्याते हो, जिसकी चमक निराली। जिसकी चमक निराली, जिसकी चमक निराली बोस ऐसी साड़ी ल्याते हो, जिसकी चमक निराली बोस। ऐसी साड़ी ल्याते हो, जिसकी चमक